कुंवर वियोगी हुंदा जिसलै नांऽ लैन्ने आं ते उं'दी सारें कोला शानदार जेह्ड़ी कताब ऐ घर, ओह्दा चेता आई जंदा ऐ। इस कताब बिच अपने कुंवर वियोगी होरें घर दे अलग-अलग रूपें गी प्रतिबिंबत कीते दा ऐ। घर किस चाल्ली इंसान दी मानसिकता कन्नै, ओह्दी आत्मा कन्नै ते ओह्दे विचारें कन्नै जुड़े दा होंदा ऐ, इस गल्ल गी लेइयै उ'नें 238 हारे पद लिखे, चपंक्ते लिखे दे न। इक-इक जेह्ड़ा पद ऐ, ओह् जिंदगी दा कोई ना कोई रहस्य खोह्लदा ऐ, कोई ना कोई पैह्लू खोह्लदा ऐ। अपने वजन बैह्र च बी पूरे होंदे न, उतरदे न ते साहित्यिक वैल्यू बी इं'दी बड़ी अच्छी ऐ। इ'यै कारण ऐ जे 1979 च एह् जदूं कताब छपी ही ते एह्दा डोगरी लेखकें, कवियें ते डोगरी समाज ने बड़ा सुआगत कीता हा। ते अगले साल गै, यानी 1980 च साहित्य अकादमी ने इसी पुरस्कृत कीता हा। यानी एह् कोई 238 ते 100 सफे तक दी कताब, डोगरी दी ऐसी कताब मार्के दी मन्नी जंदी ऐ, जेह्ड़ी कि लेखक दी पैह्ली छपी दी कताब ही। ते पैह्ली छपी दी कताब उप्पर, यानी घर उप्पर गै कुंवर वियोगी होरें गी पुरस्कार मिलेआ था। लै एह् भेंट ते दे चरणामत, दाता मेरे ठाकर, अ'ऊं चढ़ावा लेइयै आया अपनी कविता घर। ना में आंदे पैसे चाढ़न, ना में दौलत मंगां, मेरी भेंट लेइयै आपूं बंडी दे घर घर। लेइयै भेंट और दे चरणामृत, हे दाता ठाकुर, मैं चढ़ावा लेकर आया अपनी कविता घर। ना मैं लाया भेंट रुपैया, ना ही मांगूं दौलत, मेरी भेंट लेकर खुद ही बांट आना घर घर। इक टुकड़ा में रुट्टी मंगां, सौने गी इक नुक्कर, इस पल मंगां मुस्काने गी इस धरती दे उप्पर। पैह्र क मंगां रोई लैने गी, गड़वा इक शराब, पर छांबे बिच डुल्लन दर्दां, इ'यै जीवन घर। एक टुकड़ा मैं रोटी मांगूं, सोने को बस नुक्कड़, एक पल मांगूं मुस्काने को इस धरती के ऊपर। रोने को एक पहर मैं मांगूं, लोटा एक शराब, ओक से रह रह पीड़ा छलके, यही है जीवन घर। कुड़ी ओह् पिंड बगूने दी, मूंह लग्गनी ते चंचल, ओह्दे शैल शलैपे उप्पर पेई सी मेरी नजर। उसी दिक्खियै दिल खुश होंदा, रक्खना उसगी कोल, जिच्चर जीवन उच्चर साढ़ी प्रीत गै होनी घर। कुड़ी वो गांव बगूने की, रूपवती चंचल, उसके रूप अनूप पे जाकर अटकी मेरी नजर। देख के उसको दिल खिल उठता, रखूं उसको पास, जब तक जीवन तब तक होगी प्रीत हमारा घर। लो होंदे गे पंख पखेरू मेहनत कश चाकर, जीने गित्तै सौ सौ हीले करदे एह् दिन भर, पर तरकालें जिसलै होंदे हुट्टे थक्के मांदे, उसलै मांद मसाने ताईं वापस औंदे घर। दिन चढ़ते ही पंख पखेरू मेहनत कश चाकर, जीने को संघर्ष हैं करते कितने ये दिन भर। सांझ ढले जब हो जाते हैं थक कर चकनाचूर, थकन मिटाने दिन भर की वे वापस आते घर।